भाई, एक बार की बात सै, दो मूसे दारू पी के नै अर किक्कर पै चढ़ गे। दोनूं पूरे नशे में टल्ली हो रे। थोड़ी देर पाछै किक्कर कै तळै तै एक हाथी लिकड़ण लाग रह्या। तो एक मूसा दूसरे तै बोल्या, "रे बिठा दे मेरे साळे कै कूणी, पाछै मैं आप सलट ल्यूंगा।" एक बार झंडू कै पेट में घणा कसूता दर्द उठ गया भाई। गाम आळे अस्पताल में ले गए तो डॉक्टर नै ऑपरेशन करण की कह दी। ऑपरेशन करवा के नै घरां आ गया, पर दर्द ठीक नी होया। झंडू फेर तै डॉक्टर धोरै गया, उसनै फेर ऑपरेशन कराण की कह दी अर झंडू नै फेर ऑपरेशन करा लिया, पर पेट का दर्द में कती आराम नहीं भाई। डॉक्टर कै कहण पै झंडू नै तीसरी बार फेर ऑपरेशन करा लिया। तीसरी बार ऑपरेशन पाछै जिब डॉक्टर उसके पेट के टाके लगाण की तैयारी करण लाग्या, तै झंडू बोल्या, "डॉक्टर साहब, इबकै टाक्यां की जगह बटन लगा दियो, जब फेर ऑपरेशन कराणा पड़ गया तै आसानी तै खुल जाएंगे।" भाई, आजकल के बाळक भी कसूते सैं। एक बार की बात भाई, एक छोरे का रिजल्ट आ गया अर उसका बाबू नै उसतै बूझी के बेटा, तेरा रिजल्ट का के रह्या? छोरा बोल्या के बाबू, मेरे 80% नंबर आए सैं। उसका बाबू बोल्या, पर तेरी मार्कशीट में तै 40% दिखा रह्या सै। छोरा पड़दा ए बोल्या के बाबू, बाकी के 40% आधार कार्ड लिंक होण पै अपणे अकाउंट में आ जाएंगे। एक बार की बात भाई, एक खूब लाम्बा तगड़ा पहलवान बस में चढ़्या अर कंडक्टर उसतै बोल्या के भाई साहब, टिकट। पहलवान बोल्या, हम टिकट नहीं लिया करते। कंडक्टर डर के मारे कुछ नहीं कर सक्या, पर कंडक्टर नै या बात दिल पै ले ली। कंडक्टर जिम जाके नै खूब मेहनत करण लाग्या। पहलवान रोज बस में चढ़ता अर कंडक्टर रोज पूछता के भाई साहब, टिकट। पहलवान रोज वोए जवाब देता के हम नहीं लिया करते टिकट टाकट। कंडक्टर नै या बात और दिल पै ले ली अर उसकी तो भाई रातां की नींद उड़गी। खून खौलण लाग्या। 5 महीना में कंडक्टर जिम में कसरत करके नै कती पहलवान की तरियां तगड़ा हो गया। पहलवान फेर बस में चढ़्या अर कंडक्टर फेर बोल्या, भाई, टिकट ले ले। पहलवान बोल्या, हम टिकट नहीं लेते। कंडक्टर छाती चौड़ी करके नै बोल्या, भाई, क्यूं नहीं लेता? पहलवान बोल्या, भाई साहब, पास बणवा राख्या सै, ज्यां तै नहीं लेता। भाई, तीन चार लुगाई अपणे शराबी घरआळा की दुखड़े रोण लाग री थी। कोई कह री थी, मेरा घरआळा इतना शराबी के सारा ए घर नशे में खो दिया। अर कोई न्यू कहवै के म्हारा शराब पी के घरां ए पड़्या रह सै, ड्यूटी पै ही नी जांता। अर कोई न्यू कहवै के ओहो, इस शराब नै तै दुखी कर दिए, कुछ याद ना रहंदा म्हारै उसकै। बताओ, परसों पी के आ गया अर गळी में मिल गया, पिछाणी ए कोनी। अर फेर ध्यान तै देख के न्यू बोल्या, हाय बेबे, तू तै देख राखी सै, कुण सै गाम की सै? झंडू नै नया रेस्टोरेंट खोल लिया भाई। एक बै रेस्टोरेंट में एक ग्राहक नै शिकायत करी के अक भाई साहब, थारा वेटर घणा बदतमीज सै, यो ना तो बुलाए पाछै आवै अर ना इसनै बोलणा आंदा। झंडू नै उसकै आगै वेटर बुलाया our new बोल्या, रे गधे, साहब कद के कुत्ते की तरियां भौंकण लाग रहे सैं अर तन्नै सुणदा ए कोनी। जै यो हाल रह्या तो आड़ै कौण उल्लू का पट्ठा आवैगा? भाई, एक बै झंडू टेलर धोरै जाकै नै पैंट अर निक्कर की सिलाई पूछण लाग्या। टेलर बोल्या, जी, पैंट की तो 100 रुपये अर निक्कर की 50 रुपये लागेगी। तो झंडू बोल्या, टेलर साहब, एक काम करो, मेरी तो निक्कर ए सीम द्यो अर उसकी बस लंबाई एड्डी ताईं कर दियो। भाई, एक बै झंडू मेळे में भैंस लेकै चल्या गया अर उड़ै मेळे में ताऊ की भैंस चोरी होगी। ताऊ काटड़े नै लिए उदास होकै बैठ गया। जो भी आवै, न्यू बूझै, ताऊ काटड़े का के लेगा? झंडू बेचारा कुछ ना बोलै अर थोड़ी देर पाछै ओड़ै आगे भाई यूपी के व्यापारी our new ए बूझण लागे के ताऊ काटड़े का के लेवैगा? ताऊ कै उठ्या छो अर पड़ता ए बोल्या, भाई, काटड़े का ल्यूंगा रिश्ता, करैगा? झंडू बारणे आगै बैठा होक्का पीवै था भाई। इतनी बार में ओड़ै कै एक बाबा आ गया our new बोल्या, बच्चा, भिक्षा द्यो। झंडू बोल्या, ले ल्यो महाराज, भीतर पीप्यां में जो किमे सै थारा ए सै। बाबा राजी होकै नै भीतर बड़ गया अर पीपे उघाड़ उघाड़ कै देखण लाग्या के सारे पीपे खाली पड़े थे। पीपे देख दाख के नै बाबा उल्टा मुड़न लाग्या तो देख्या के पीछे झंडू जेळी लिए खड़्या सै। झंडू वा जेळी बाबा कै लगा के नै न्यू बोल्या, "महाराज, जो कुछ तेरी झोळी में सै वो इन्हें पीप्यां में घाल द्यो। यो घर तेरे जिसे मोड्यां तै चाल्लै सै।" एक बार की बात भाई, डॉक्टर साहब झंडू नै चेक करके उसकी घरआळी तै न्यू बोल्या के मन्नै अफसोस के गेल कहणा पड़ रह्या सै के तेरा घरआळा मर ग्या। झंडू उठ के न्यू बोल्या, "पर डॉक्टर साहब, मैं तो जीऊं सूं।" झंडू की घरआळी उसतै बोली, "चुपचाप लेटा रह, तन्नै घणा बेरा के डॉक्टर नै।"